जो कृत्य भाजपा की सरकार ने बर्बरतापूर्वक नकटी ग्रामवासियों को उनका घर उजाड़ा है। हमर जो 85 से अधिक घर के माता बहिनी मन के जो घर ला तोड़े, ओला मकान बना के दे, ओमन ला मुआवजा दे, ओकर कर्ज माफ करे, पीएम आवास गैर कानूनी रूप से ओकर जांच होवय, कार्रवाई होवय, और गौ हत्या के जांच होवय, और जो अज्ञात लोगों मन के नाम से एफआईआर दर्ज है ओला। आशा के साथ सबो मन चलत हवय, पैदल यात्रा ह जारी हवय। देखो, तमाम लोगन मन ये यात्रा म शामिल होवय। हमर गांव जबरदस्ती बावजूद छोड़े हे हमन, अगर हमन वो गांव छोड़न नहीं कभू भी, तो सरकार आही भी ना, तो हमन गांव छोड़ के नहीं जावन, हमन ला घर दी तब फिर वो हमन वो गांव छोड़न नहीं। नकटी गांव में 85 घर ला टूटे करीब एक महीना ला ज्यादा हो गए, जेला लेके सर्व समाज और साहू समाज समेत जो राजनीतिक पार्टी वाला मन हवे, एकजुट होवय और देवपुरी से लेके राजभवन तक के पैदल यात्रा निकालत हे। सीधा बातचीत करथन कि का का उद्देश्य ला लेके पैदल यात्रा निकालत हे। आप मन का का उद्देश्य लेके पैदल यात्रा निकालत हव यहाँ तक राजभवन? देखिए, जब तक न्याय नहीं मिलेगा, वो हर लड़ाई इन लोग के साथ लड़ेंगे। अभी तो ये अंगड़ाई है, आगे जो है वीआईपी रोड बंद करने का प्लान है पूरा, कोई वीआईपी को यहाँ रायपुर से जाने नहीं देंगे, ये इन लोग चाहते हैं। हम उनके साथ खड़े हैं, कांग्रेस पार्टी उसके हर लड़ाई में खड़ी है। आज सर्व समाज ने बुलाया है, हम इनके साथ खड़े हैं और इनकी लड़ाई को मजबूती से हम लोग साथ खड़े नजर आएंगे। आगे और क्या क्या योजना रहेगी आप लोगों को? देखिए, जो कृत्य भाजपा की सरकार ने बर्बरतापूर्वक नकटी ग्रामवासियों को उनका घर उजाड़ा है, उसके खिलाफ आज पूरा छत्तीसगढ़ नकटी ग्रामवासियों के साथ है। पहले कांग्रेस पार्टी के नेतृत्व में राजभवन का हम लोगों ने घेराव किया और आज जब साहू समाज ने सर्व समाज को आह्वान करके पदयात्रा की, राजभवन की ओर अब कूच करने के लिए हम सबको निर्देश दिया, तो आज हम साहू समाज के साथ, साहू समाज के नेतृत्व में राजभवन की तरफ जा रहे हैं। जब तक नकटी ग्रामवासियों को न्याय नहीं मिलेगा, ये लड़ाई आंदोलन जारी रहेगा। 23 दिन से भूख हड़ताल पे थी, इसको लेके क्या कहना चाहेंगे? देखिए, मैं नकटी गांव में जिस प्रकार से छत्तीसगढ़ सुशासन सरकार ने बर्बरतापूर्वक काम किया, उनके घर में बुलडोजर चला करके उनको घर से बेघर कर दिया, उनके न्याय की लड़ाई मैं लगातार लड़ रही हूँ और पांच सूत्री मांग को लेकर, ताकि पीड़ित परिवार को न्याय मिले, उनको घर बना करके दे। ये मेरी लड़ाई नहीं है, ये मैं जनहित के पढ़ी लिखी बेटी होने के नाते एकर मन के दुख पीड़ा ला देख करके मैं न्याय की लड़ाई लड़त हूँ। और आज भूख हड़ताल के मोर 23वां दिन हरे, पर ये साहू समाज और सर्व समाज के बड़े, हमर वरिष्ठ मन ह ये बोलिस कि अब ये लड़ाई ला हमन सब एकजुट होकर के लड़बो, ऐसे करके। तो आज मैं अपन ये आमरण अनशन भूख हड़ताल ला स्थगित करे हूँ, तोड़े नहीं हूँ। अभी हमर राज्यपाल ला ज्ञापन देबर जात हन पांच सूत्री मांग ला लेके। का का पांच सूत्रीय मांग? पहली तो हमला जो हमर जो 85 से अधिक घर के माता बहिनी मन के जो घर ला तोड़े, ओला मकान बना के दे, ओमन ला मुआवजा दे, ओकर कर्ज माफ करे, पीएम आवास गैर कानूनी रूप से ओकर जांच होवय, कार्रवाई होवय, और गौ हत्या के जांच होवय, और जो अज्ञात लोगों मन के नाम से एफआईआर दर्ज है ओला। ए आयोजन म नकटी गांव के जोन पीड़ित परिवार हवय, उहू मन मौजूद हवय, सर्व समाज मौजूद हे। सबो झन ह देख सकत हो कि यात्रा निकाले हे, वो पैदल राजभवन हवय, ओकर घेराव के लिए जावत हे। सीधा जो पीड़ित लोगन हे, पीड़ित गांव वाले हे, ओकर से बातचीत करथन, बातचीत करके जानथन कि का का मांग ले लेके राजभवन के घेराव करत हवय। ये पीड़ित परिवार मन हवय, जेन मन ह पैदल यात्रा म शामिल होय, का का मांग ले लेके आप मन ह पैदल यात्रा करत हव राजभवन? वही जगह दे, घर बना के। अउ का का चाहत हव आप मन के मांग ह पूरा होही लागत हवय? अब देखो बहिनी, दो तीन बार तो गे हन, तुरंत नहीं होइस। अब होही के आशा है। आशा के साथ सबो मन चलत हवय, पैदल यात्रा ह जारी हवय। देखो, तमाम लोगन मन ये यात्रा म शामिल होवय। सीधा लोगन मन से जानथन कि का एकर मांग ह पूरा होथे। आप मन ल लागत हे कि आप मन के मांग ह पूरा होही? काबर नहीं होही? अपन जगह भुइयां ला छोड़ के कहाँ हमन जाबो? हैं? उहे मरना है, उहे जीना है, उहे खाना है, उहे पीना है। अपन जगह भुइयां ला छोड़ के सरकार ह तो हमर गांव में आके बसबो कहाथे, त हमन कहाँ जाबो, तेला बता। 85 घर टूटे हे आप मन के कहाथे, वो अभी बिजली बिल घलो आ रहिस हवय, वो मुद्दा चलत हे। हाँ, बिजली बिल नहीं आए, तो बिजली बिल ह, मीटर ह नहीं है, तो बिल कहाँ से आवत है? का चीज के हमन तो लाइट नहीं जलात ना कहीं, त बिल कहाँ से आवत हे? सरकार ह अतेक अंधरा हे, त छत्तीसगढ़िया मन ला एकदम ये समझ रखे, मूर्ख समझ रखे हे। आप मन ए यात्रा म देखहू त दादी जेन बुजुर्ग हवय, वो ए यात्रा म शामिल होवय, वो पैदल जात हवय। दादी, तहूँ ए म शामिल होवस, पैदल जात हस, का कहिबे? का का मांग हवय तुहर मन के, बता दे। हमर घर ला बना। घर ला बना के का? त पूरा चल लेबे पैदल यात्रा त? चल लेबे पूरा? रेंग देबो। हाँ, रेंग देबो। अपन हक के लड़ाई के लिए रेंगत हव का? हाँ, हक के लड़ाई। एक बुजुर्ग दादी हवे, जेन ह पैदल जावत हवे, अउ तमाम लोगन हवे, वो लोगन मन से भी जानथन कि का का मांग हवे। घलो हवे, अउ लइका देखत हव का रखे हवे, एक आप मन पढ़ सकत हव, हर जोर जुल्म के टक्कर में संघर्ष हमारा नारा है। कि का का मांग हे भाई तुहर मन के, तुहर गांव ला लेके? हमर गांव जबरदस्ती वो आजू फोड़े हे। अगर हमन वो गांव छोड़न नहीं कभू भी, वो सरकार आही भी ना, त हमन गांव छोड़ के नहीं जावन। हमन ला घर दी तब भी वो हमन वो गांव छोड़न नहीं। गांव नहीं छोड़ो? नहीं छोड़न हमन। जी। अभी कहाँ रहिथो? हमन अपन, मतलब, पड़ोसी घर रहिथन किराया में। अभी हमन किराया में रहिथन, काबर कि एकर कारण रहिथन, अभी लड़त हवन बहुत के पान। हमन ला घर दी तभे हमन रहिबो, हमन ए गांव छोड़ के नहीं जा सकन। हमन ला घर ला फोड़े घर दी त रहिबो हम। तमाम लोगन हवे, सर्व समाज, साहू समाज और राजनीति पार्टी वाला जेन मन राजभवन के घेराव करे ला जात हे, जो नकटी गांव के जोन पीड़ित परिवार हवे, ओकर मांग ला पूरा करे के लिए सबो झन पैदल यात्रा जावत हवे। फिलहाल ये जो खबर रहिस हवे, ले लेके आप मन के का कहना है, कमेंट करके जरूर बताओ। वैसे ही खबर के लिए सजीव भास्कर के संग जुड़े।